पुलिस बल ला कुआंकोंडा थाना क्षेत्र ले दो नक्सली मन ला गिरफ्तार करे म सफलता मिले हे। गिरफ्तार नक्सली मन के ऊपर आरोप हे कि ग्रामीण मन के हत्या अउ विधानसभा चुनाव के दौरान फायरिंग म शामिल होए हे। देखव हमर रिपोर्ट। पुलिस अधीक्षक बताइस के कुआंकोंडा टीआई दया किशोर बरुआ के नेतृत्व म जवान मन के एक दल गढ़मीरी, धनकी करका, सुरनार इलाका म गश्त म निकले रहिन, जिहां पुलिस जवान मन दू नक्सली मन ला गिरफ्तार करिन। गिरफ्तार नक्सली म लखमा कवासी सीएनएम सदस्य अउ 52 बड्डे उर्फ 52 मुचाकी जनमिलिशिया सदस्य, एमा लखमा कवासी दुगाली करका गांव अउ 52 बड्डे बुड़े गुड़रा कनकीपारा निवासी बताए जात हे। पुलिस ह लखमा कवासी ला बुर्दी करका गांव के बुधराम पोड्यामी के हत्या म शामिल रहे, हलबारास ग्राम के पाइपलाइन कार्य म लगे जेसीबी मशीन म आगी लगाए अउ धनी करका म विधानसभा चुनाव म स्पाइक होल्स अउ फायरिंग म शामिल होए के आरोप म गिरफ्तार करे हे। उहें, 52 बड्डे उर्फ 52 मुचाकी ला बुर्दी करका गांव के निवासी बुधराम पोड्यामी के हत्या म शामिल रहे, बड़े गुड़रा सोमरू पारा के लोकेश करटाम के हत्या, धनी करका म विधानसभा चुनाव म फायरिंग करे के आरोप म गिरफ्तार करे हे। दंतेवाड़ा ले डिजिटल रिपोर्टर मुकेश श्रीवास के रिपोर्ट।